ਸੋ ਇराक ਸੰਕਰਦਾ ਵੱਖ-ਵੱਖ ਖੇਤਰਾਂ ਵਿੱਚ ਜਸਰ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਇराक ਵਿੱਚ ਫਸੇ ਭਾਰਤੀਆਂ ਵਿੱਚ ਪੰਜਾਬ ਦੇ ਜਲੰਧਰ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਦੇ ਵੀ ਇੱਕ ਨੌਜਵਾਨ ਨੇ ਪਿੰਡ ਡੋਲੀ ਕੇ ਦੇ ਤਿੰਨ ਨੌਜਵਾਨ ਇਸ ਵਲੇ ਇਰਾਕ ਵਿੱਚ ਨੇ ਕੁਲਵਿੰਦਰ ਸਿੰਘ ਕਰੀਬ 6 ਮਹੀਨੇ ਪਹਿਲਾਂ ਇਰਾਕ ਗਿਆ ਸੀ ਇਰਾਕ ਦੇ ਤਾਜ਼ਾ ਹਾਲਾਤ ਨੂੰ ਦੇਖਦਿਆਂ ਹੋਇਆ ਪਰਿਵਾਰ ਬੇहद ਫਿਕਰਮੰਦ ਹੈ ਸੋ ਇਸ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਵੀ ਕਈ ਪਰਿਵਾਰ এবিপি ਸੰਜਾ ਤੜ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਚੁੱਕਾ ਹੈ ਜੋ ਕਿ ਲਗਾਤਾਰ ਉਡੀਕ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਆਪਣੇ ਜੀਆ ਦੀ ਤੇ ਜਲੰਧਰ ਦਾ ਇੱਕ ਹੋਰ ਪਰਿਵਾਰ ਜੋ ਕਿ ਉਡੀਕ ਕਰ ਰਿਹਾ ਕਿ ਕਦਸ ਵਕਤ ਉਹਨਾਂ ਦੇ ਘਰ ਦਾ ਜੀ ਵਾਪਸ ਆਵੇਗਾ ਲਗਾਤਾਰ ਕੋਸ਼ਿਸ਼ਾਂ ਕਰਨ ਦਾ ਦਾਵਾ ਸਰਕਾਰਾਂ ਵੀ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਘਰ ਕੀ ਮਜਬੂਰੀ ਕਰ घर की मजबूरी थोड़ी है घर की मजबूरी गर... हमारा सरता ही नहीं हैगा, और आमदन तो कम है ज़्यादा इसके इसलिए बच्चे को भेजना पड़ता है जी। आ, टेंशन हो रही जब ठीक ठाक काम चलता है तो कोई मुश्किल नहीं जे ज्यादा काम उधर खराब है तो वापस आएगा तो हमारे कोई मुश्किल नहीं मेरा बड़ा लड़का है सरकार तो सरकार से मंग यही है कि जिथे वो रह इस तो सवेरे शाम टेलीफोन हम लोग करते हैं जवाब भी आता है उसने बताया भी अभी तक इधर कोई खतरा कोई भी नहीं है इस करके बोलता है हालत ज़्यादा खराब होंगे तो हम बता देंगे अभी तक बिल्कुल ठीक है एक साल हो गया दो लाख तक खर्च हुआ जब गया और 20-25 के बीच में उसका सैलरी है तो अभी तक तो ठीक ही काम चल रहा है कंपनी में है काम कर रहे हैं कौन से शहर में है वहाँ पे वो शहर में कारखस्तान बोल बोलते हैं ऐसा कारखस्तान है स्टील स्टील फैक्ट्री में है अभी जिस तरीके से सरकार कह रही है या आप टीवी पे भी न्यूज़ सुनते हो आ, कि वहाँ पे लड़ाई चल रही है देखते होंगे कि बंदूकें उठा के बाहर घूम रहे हैं लोग वहाँ पे तो जब ये सब चीज़ें देखते हो तो मन में कितने कहीं पर थोड़ी प्रेशर आता है नहीं मन में तो चिंता है जब खबर सुनते हैं अखबार पढ़ते हैं टीवी देखते हैं बार बार अखबार पढ़ते हैं भाई राग का खबर देखेंगे राग का खबर देखेंगे कोई ऐसा ना हो जाए